नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। कुछ टैक्नीकल प्रॉब्लम ऐ, अज्ज कोई फोटो ते वीडियो शो निं होना, खाली असें थुआढ़े जेह्ड़े मुद्दे न, ओह् अस तुसेंगी दसगे। अज्ज विधानसभा दा सत्र बी शुरू होई गेआ, बजट सत्र। अज्ज पैह्ला दिन हा, हून जेह्ड़ा अग्गें काफी दिन चलना ऐ, ओह्दे च बजट औना। तुं'दे जेह्ड़े मुद्दे न, जेह्ड़े तुं'दे जित्ते दे प्रतिनिधि न, उं'दे तोड़ी असें पजाए दे न। हून दिक्खने आं केह्ड़ा केह्ड़ा मुद्दा जेह्ड़ा असैंबली च ओह् रखदे न, लेकिन तुसें अस सनाई ओड़चै कि प्रोग्राम दे बिच जि'यां अस थुआढ़े मुद्दे थुआढ़े कोल, साढ़े कोल आंदे न, ओह् मुद्दे अस चुक्कने आं, थुआढ़े प्रतिनिधियें गी दस्सने आं। ते इक बारी फ्ही तुसेंगी सनाई ओड़चै, प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। एह् प्रोग्राम नमीं सरकार लोकें दे मुद्दे, पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट न। मकान बनाना ते वंडर सीमेंट जेह्ड़ा आखदे मजबूत सीमेंट ऐ। तुस कठुए स्टाकिस्ट जेह्ड़े न, इं'दे कोला तुस जेह्ड़े सीमेंट लेई सकदे ओ। कठुए दे अग्गें पिच्छे दे लोक जां कुतै दे बी लोक हैन जेह्ड़े, उस स्टाकिस्ट कन्नै तुस, श्री साई राम इंटरप्राइजेस आह्लें कन्नै तुस कंटैक्ट करी सकदे ओ। मजबूत मकान बनदा, सीमेंट बड़ा अच्छा ऐ, ते ओह् इस्तेमाल करियै दिक्खो। खैर, अग्गें चलने आं। अज्ज दे प्रोग्राम च जेह्ड़े मुद्दे न, ओह् अस तुं'दे कन्नै गल्ल करगे। जि'यां पैह्लें दस्सेआ कि फोटो ते वीडियो अज्ज दस्सने च थोह्ड़ी जेही दिक्कत आनी ऐ, लेकिन इक चीज जरूर ऐ कि थुआढ़े जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि न, उं'दे तोड़ी जेह्ड़े असें मुद्दे पजाए दे न, ओह् साढ़े कन्नै गल्ल बी करदे न। कल असें हरदू मलारा दा इक मुद्दा चुक्केआ हा, जेह्ड़ी रोड दी बड़ी बुरी हालत ही। ओह्दे बारे च उत्थूं दे डीडीसी ने सानूं फोन करियै आपूं पुच्छेआ कि में कल तक्कर तुसेंगी न्हाड़ी पूरी डिटेल देआंगा कि आखिर केह् वजह होई दी ऐ और अगला प्लान केह् ऐ। ते असें इंतजार करना होंदा। अज्ज असें कंटैक्ट कीता हा उं'दे कन्नै, सुरेश शर्मा हुंदे कन्नै, लेकिन अज्ज शायद थोह्ड़ा बिजी न, ते कल उ'नें सानूं कंटैक्ट करना ऐ। ते कल ओह् केह् दसदे न, ओह् बी अस तुसेंगी दसगे कि हरदू मलारा दी जेह्ड़ी रोड ही, ओह्दी वजह केह् ही, ओह् इन्नी टुट्टा दी कैह्ली ऐ। खैर, अज्ज दी गल्ल करने आं, अज्ज साढ़े कोल जेह्ड़े मुद्दे न, ओह्दे च में तुसेंगी दस्सना, संजीव कुमार होर न, इ'नें इक मुद्दा दस्से दा, और एह् मुद्दा बड़ा अच्छा ऐ कि जि'यां जि'यां नगर निगम दा विस्तार होंदा जा दा, वार्ड बधदे जा दे, पैह्लें 54 होंदे हे, फिर 56 होए, 58 होए, हून 68, 69 तक्कर पुज्जी गेदे। एह् इक वार्ड ऐ, वार्ड नंबर जम्मू नगर निगम दा 68, जेह्दे च ग्रांऽ आंदा जल्लो चक्क। हून जेह्ड़े ग्रामीण इलाके न, ओह् म्युनिसिपैलिटियें बिच ऐड होआ दे न, लेकिन उं'दी सुध लैने आह्ला कोई निं ऐ, क्योंकि पैह्लें लिमिटेड वार्ड होंदे हे ते कारपोरेटर बी दौड़दे हे। हून ओह् ग्राईं इलाका जेह्ड़ा ऐ, एह्दे बिच एडमिट होई गेदा। जि'यां पैह्लें में दस्सेआ, शाम होर साढ़े स्टूडियो च आए दे हे, ते उ'नें बी इ'यै गल्ल आखी कि मते सारे ग्राईं दे जेह्ड़े कुछ म्हल्ले न जां पिंड न, हून ओह् म्युनिसिपैलिटियें दे वार्ड च आई गेदे। विस्तार होंदा जा दा नगर निगम दा, ते ओह्दे कन्नै थोह्ड़ी जेही दिक्कत बी आंदी ऐ। पापुलेशन गी दिक्खियै फिर ओह् फंड्स जेह्ड़े न एलोकेट होंदे न। ते एह्दे च संजीव कुमार होरें लिखे दा कि 68 नंबर वार्ड दे बिच जल्लो चक्क ग्रांऽ आंदा ऐ, एह्दे च जेह्ड़ियां कोई लाइटां खंभे पर लग्गी दियां न, सारियां बंद पेदियां, कोई निं चलदी, सारियां खराब न। गलियां नालियां टुट्टी दियां न, पुच्छने आह्ला कोई निं। म्युनिसिपैलिटी च ते आई गेदे आं, डेवलपमेंट कोई निं। ओह् चांह्दे न कि इस बक्खी बी कोई ध्यान देऐ। म्युनिसिपैलिटी बिच अगर आई गे, जेह्ड़े कारपोरेटरें दा नमां एरिया जुड़ेआ ऐ जां जेएमसी दे जेह्ड़े कोई बड्डे अधिकारी न, ओह् थोह्ड़ा विजिट करन, ताकि इस इलाके गी बी दिक्खेआ जा, इस ग्रां गी बी दिक्खेआ जा, एह्दी बी डेवलपमेंट कीती जा। ते मते सारे इलाकें बिच एह् प्रॉब्लम आवा दी ऐ। बड़े सारे लोक सानूं भेजदे न कि असें म्युनिसिपैलिटी च ते एंटर होई गे आं, लेकिन कार्रवाई कोई निं, कम्म कोई निं होआ दा। ओह्दे बाद च सुभाष चंद्र होर न, इ'नें सानूं इक मुद्दा भेजे दा, जि'यां असें मुद्दा चुक्केआ कि हून पंचायत चुनाव बी होने न ते नगर निगम दे जेह्ड़े न ओह् बी चुनाव न, नगर पालिकाएं दे बी चुनाव न, जिसी निकाय चुनाव तुस आखदे ओ। ओह् आखा दे न कि 10+2 जेह्ड़ा पंच, सरपंच ते कारपोरेटर, इं'दी सरकार जेह्ड़ी ऐ, एह् फिक्स करी ओड़ै कि कोई बी पंच ने इलैक्शन लड़नी ऐ, सरपंच दी इलैक्शन लड़नी ऐ, जां वार्ड्स दे बिच मैंबर दी इलैक्शन लड़नी ऐ, जिसी पार्षद आखने आं, कारपोरेटर आखने आं, उं'दी 10+2 कोला थल्ले आह्लें गी इलैक्शन नेईं लड़न दित्ती जा। सरकार इक ऐसी पालिसी लेआए। और दूआ नंबर, एमएलए आस्तै मिनिमम जेह्ड़ी क्वालिफिकेशन, ओह् ग्रेजुएट रक्खी जा। देखो, एह् सरकार दियां कम्म न, उं'दियां स्कीमां न, आखदे न कि सियासत च पढ़ना लिखना इन्ना जरूरी निं होंदा। मते सारे लोक ऐसे बी आए जेह्ड़े सियासतदान हे, बड़े बड़े पराने, जेह्ड़े अनपढ़ हे, लेकिन ओह् मंत्री बी रेह् दे न। ऐसा कोई मसला निं होंदा सियासत च। लेकिन हां, जरूर अजकल दे जिस स्हाब दा टैक्नोलाजी आवा दी ऐ, जिस स्हाब कन्नै डेवलपमेंट होआ दी ऐ, जिस स्हाब कन्नै सारा माडर्नाइजेशन होआ दा ऐ, ओह्दे बिच पढ़े लिखे होना बड़ा जरूरी ऐ। और एह् बड़ा अहम पैह्लू बी ऐ, एह्दे पर सरकार ने सोचना बी चाहिदा। गंभीर विशे ऐ, एह्दे पर गल्ल होनी चाहिदी ऐ, ताकि जेह्ड़े बी लोक जित्ती आंदे न, अगर ओह् पढ़े लिखे दे न, ते ओह् अपने इलाके दी स्कीमें आस्तै, अपने इलाके दे फंड्स जेह्ड़े न, ओह् सरकार कोला बड़े स्हेई तरीके कन्नै लेई सकदे न। केह्ड़े केह्ड़े इलाके च केह्ड़े केह्ड़े फंड्स आंदे न। पढ़े लिखेआ एमएलए होए, सरपंच होए, पंच होए, ते सामनै जेह्ड़ा कुर्सी पर बैठे दा अधिकारी ऐ, ओह्दे कन्नै अक्खां मलाइयै गल्ल करी सकदा, "ओह् भाई, में बी पढ़े दा, तूं अगर तूं बी आईएएस जां केएएस ऐ, ते में बी चार जमातां पढ़ी दियां, ते मेरा एह् फर्ज, मेरे इलाके दा एह् हक्क बनदा, ते ओह् दे।" एह् बड़ा जरूरी बी ऐ। ते सुभाष हुंदा मुद्दा बड़ा अच्छा हा। ओह्दे बाद च इक अननाउन सानूं बंदे ने मैसेज भेजे दे न कि अखनूर दा सनैला इलाका ऐ, कस्टोडियन लैंड बड़ी ज्यादा ऐ, लेकिन हून ओह् कस्टोडियन लैंड दी मिट्टी चोरी होआ दी ऐ। कोई जगह जगह रोड बना दे न, मिट्टी पौनी ऐ, लोकें घर मकान बनाने न, मिट्टी चाहिदी ऐ। ते कस्टोडियन लैंड जेह्ड़ी सनैला दे बिच ऐ, अखनूर दे कन्नै इलाका पौंदा ऐ, आधा ट्रैक्टर, ट्रालियां, डंपर जेह्ड़े दिन रातीं दौड़ा दे न। ना माइनिंग डिपार्टमेंट आह्ला कोई पुच्छने आह्ला ते ना जम्मू कश्मीर पुलिस दी जेह्ड़ी उत्थूं दे थानेदार न जां उत्थूं दे लोक न, ओह् बी निं पुच्छने आह्ले। ते लोकें गी एह् दिक्कत होआ दी ऐ कि जेह्ड़े खड्डे जेह्ड़े पैह्लें नाले जेह्ड़े कोई 8-8 फुट दे हे, हून ओह् 14-14 फुट होई गेदे न। तुसें पता होना, कल बड़ी ब्राह्मणा दे कोल बीरपुर दे रस्ते च द'ऊं कुड़ियें दे शव लब्भे न इक नाले चा। ओह् नाला निं ही ऐ, ओह् सारी माइनिंग होई दी ऐ। माइनिंग कन्नै ओह् नाले च तलाऽ बनी गेदा, उत्थूं सारा मिट्टी बट्टा सब चुक्की लेदा। तो जेह्ड़ा कोई 6 फुट दा खड्डा हा, इसलै ओह् 36 फुट होई गेदा ते 8-8 फुट डूंह्गा होई गेदा। ओह्दे च पानी खड़ोते दा हा, ओह् कुड़ियां बचारियां दो डुब्बियै मरी गेइयां। ते एह् खाल्ली इत्थै निं ऐ, मती सारी जगह पर जित्थै इलीगल माइनिंग होआ दी ऐ, हर इलीगल माइनिंग दी जगह पर बड़े बड्डे तलाऽ, बड़े बड्डे खड्डे बनी गेदे न। उत्थै जेल्लै बरखा बरदी ऐ, पानी खड़ोई जंदा, ओह् इ'यां बनी जंदा, समुंदर होंदा इ'यां। ते जे कोई गलती कन्नै उद्धर गेदा, डिग्गी पेआ, ते ओह् फिर बचदा निं ऐ। ते इस बक्खी सरकार गी ध्यान देना चाहिदा, खास करियै जेह्ड़ा एह् मुद्दा साढ़े कोल आए दा सनैले दा, कि इत्थै कस्टोडियन लैंड दी मिट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् दिन रातीं चोरी होआ दी ऐ, उस बक्खी ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद सुभाष शर्मा होर न खौड़ दक्खर तों, एह् सानूं भेजा दे न कि हाई सकैंडरी स्कूल दक्खर जेह्ड़ा ऐ, पिछले 10 सालें दा उत्थै हाई सकैंडरी स्कूल दे बच्चें आस्तै पोस्टां जेह्ड़ियां टीचर न जेह्ड़े, ओह् है ही निं हैन। कम से कम बी कोई 8 पोस्ट जेह्ड़े सब्जैक्ट न, जि'यां हिंदी, इंग्लिश, हिस्ट्री, बॉटनी, जियोलॉजी ते पॉलिटिकल साइंस, इं'दे लैक्चरर दियां पोस्टां खाल्ली पेदियां। ओह् लैक्चरर है ही निं हैन हाई सकैंडरी स्कूल च। हून जेह्ड़े बच्चे उत्थै पढ़दे न, हून जेह्ड़े उत्थै टीचर न, उ'नें केह् पढ़ाना उ'नें? जद उस सब्जैक्ट दा टीचर गै नेईं ऐ, हिंदी दा नेईं ऐ, पॉलिटिकल साइंस दा नेईं ऐ, जियोलॉजी दा नेईं ऐ, ओह्दे बाद च कन्नै कन्नै बॉटनी दा नेईं ऐ, ते ओह् बच्चे जेह्ड़े स्टूडेंट्स न जां नॉन मैडिकल जां आर्ट्स आह्ले, ते उ'नें जेल्लै 12वीं दे एग्जाम देने ते केह् देने? पिछले 10 सालें दियां एह् पोस्टां निं हैन इस केह्ड़े हाई सकैंडरी स्कूल च, ते भाई बंद करी ओड़ो उसी, बच्चें गी शिफ्ट करो जित्थै टीचर हैन तुं'दे कोल, ते जां फिर पोस्टां क्रिएट करो, उत्थै लाओ उ'नेंगी। अगर हाई सकैंडरी स्कूल दे बिच सब्जैक्ट गै निं हैन पढ़ने आह्ले, ते बच्चें पढ़ियै ते अग्गें कि'यां एग्जाम देने? एह् बड़ी ज्यादा दिक्कत ग्रामीण इलाके बिच ऐ, जित्थै स्कूल्स हैन, हाई सकैंडरी जां हाई स्कूल जां मिडल स्कूल ऐ, केई केई जगहें पर बच्चे हैन ते टीचर है निं, ते केई जगहें पर टीचर हैन ते बच्चे है निं। तो ओह् थोह्ड़ी शफलिंग करने दी जरूरत ऐ। डायरैक्टर स्कूल एजुकेशन बी हून नमें आए न, ते उ'नें इस बक्खी दिक्खना चाहिदा कि जित्थै जित्थै कुतै लोकें गी दिक्कत आवा दी ऐ, उस बक्खी जेह्ड़ी ऐ शिफ्टिंग कीती जा, एडजस्टमेंट टीचरें दी कीती जा कि हर हाई सकैंडरी स्कूल दे बिच सब्जैक्ट पढ़ाने आह्ले ते टीचर, कम से कम लैक्चरर जेह्ड़े न, ओह् लोकें गी उपलब्ध होने चाहिदे न, ताकि बच्चे एग्जामें दी त्यारी अपनी पूरी करी लैन। ओह्दे बाद साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् मुद्दा आए दा बी ए शर्मा होर ने। एह् लिखा दे न कि जम्मू शैह्र दे बिच इस टाइम पर बरसात दियां दो त्रै बारिशां होइयां ते म्युनिसिपल कारपोरेशन ने स्मार्ट सिटी दे नांऽ पर जित्थै जित्थै रोड बनाए दे हे, उत्थै बड्डे बड्डे टैंकर लेआइयै ते ओह्दे कन्नै पानी कड्ढने पवा दा। निकास निं ऐ पानी दा शैह्र दे बिच। भाई जम्मू शैह्र दे कुसै बक्खी बी चली जाओ, थोह्ड़ी जेही बरखा आंदी ऐ, गोडा गोडा पानी चढ़ी जंदा। बाहू प्लाजा दे इलाके चली जाओ, जम्मू यूनिवर्सिटी दे सामनै चली जाओ, वेयर हाउस चली जाओ, जीओल चौक फिर थोह्ड़ा ठीक होई गेदा ऐ, साइंस कालेज आह्ले अग्गें कामर्स कालेज आह्ली बक्खी चली जाओ, तमाम इलाकें दे बिच लोकें गी हाहाकार मची जंदा जिसलै 2-3 घैंटे, 4 घैंटे लगातार बरखा आंदी ऐ। पैदल चलना बी, निकलना मुश्कल होई जंदा उत्थूं दा। पानी दे टैंकर लाइयै जेएमसी आह्ले उत्थूं पानी कड्ढा दे होंदे न। ते भाई, पानी दे निकास आस्तै कोई इक स्कीम बनाओ, स्मार्ट सिटी प्रोजेक्ट ऐ, ओह्दे तैह्त तुस इस तरीके कन्नै कम्म करो ताकि लोकें गी कोई दिक्कत नेईं होए। ओह्दे बाद च सानूं इक होर मुद्दा आए दा सरदार कुलविंदर सिंह ने ते उं'दे कन्नै सरदार रणजीत सिंह होर, एह् ट्रांसपोर्टर ने। एह् आखा दे कि असें थुआढ़ा प्रोग्राम दिक्खेआ, सानूं अच्छा लग्गेआ जेह्ड़ा तुसें ट्रांसपोर्टरें दी गल्ल कीती। ओह् आखा दे साढ़ा मुद्दा एह् निं ऐ कि अस सरकारी बस्सें दा विरोध करा दे आं, एसआरटीसी बी चला दी ऐ, आखा बड़े सालें दी चला दी, जिसलै अस अपनियां गड्डियां चलांदे हे, एसआरटीसी उल्लै बी चलदी ही। लेकिन हून जेह्ड़ा ई बस्सा आह्ला सिस्टम ऐ, प्राइवेट कंपनियें गी जेह्ड़ा ठेका देई ओड़ेआ ऐ, ओह्दे बिच सरकार ने जेह्ड़े जम्मू दे लोकल ट्रांसपोर्टर न, उं'दी बक्खी ध्यान देना चाहिदा। मेटाडोरां खड़ोई गेइयां, बस्सां खड़ोई गेइयां, कोई कम्म निं चला दा ऐ। जगह जगह पर ई बस तुस ला दे ओ, ओह्दा इक पैरामीटर होना चाहिदा। ठीक ऐ, जित्थै रिलीजियस टूरिज्म ऐ, उत्थै तुस बस्सां लाओ। जम्मू शैह्र दे बिच जित्थै मेटाडोर चलदी ऐ, उस केह्ड़े रूट पर तुसें बस्सां लाइयां, मेटाडोरां खड़ोई गेइयां। हून जि'यां गल्ल करचै सतवारी दा, तुसें मडाल फलाएं जाना होऐ, सतवारी चौका च मेटाडोरां खड़ोती दियां न, कोई सुआरी निं होंदी। ई बस आंदी ऐ, सुआरियां भरियै चली जंदी ऐ। ते ओह् आखदे कि थोह्ड़ा जेहा गौरमेंट पालिसी साढ़े आस्तै बी बनाए, नेईं ते जेह्ड़े इन्ने इन्ने लोन लेइयै गड्डियां पाई दियां न, मेटाडोरां पाई दियां न, बस्सां पाई दियां न, ओह् खड़ोई जानियां, सारियां खंडर होई जानियां, जंग लग्गी जानी खड़ोते दे उ'नेंगी, चलनियां गै नेईं। कोरोना काल च अग्गें लक्क टुट्टे दा, ओह्दे बाद च हून एह् दूई बक्खी कम्म चला दा। ते इस बक्खी ते सरकार जेह्ड़ी ऐ, थोह्ड़ा ट्रांसपोर्ट मंत्री बी ध्यान देन, ऐसी पालिसी लेआन ताकि लोकल जेह्ड़े ट्रांसपोर्टर न जम्मू दे, जि'नें बड़े सालें दे एह्कड़ा कम्म करा दे, उं'दी रोजी रोटी दा बी ध्यान रक्खेआ जा। खैर, एह् अज्ज दे प्रोग्राम दे मुद्दे हे जेह्ड़े अस तुं'दे कन्नै डिस्कस कीते न। हून असें होर तुं'दा जेह्ड़ा साढ़ा प्रोग्राम ऐ, ओह्दे च जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा कैप्शन च, ओह्दे च तुस अपने फोटो वीडियो भेजो, जेह्ड़े अज्ज ने कल दसगे, ते कल तोड़ी अस कोशिश करगे सारे मुद्दे दस्से जान। तुं'दा मता मता धन्नवाद। एह् प्रोग्राम श्री साई राम इंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट ने, उ'नें एह् पावर्ड कीते दा। तुं'दा मता मता धन्नवाद।